जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी ह राज्य सेवा परीक्षा 2022 के आखिरी परीक्षा परिणाम ला जारी कर दे हे। रायगढ़ के सारिका मित्तल ह 1000 अंक के साथ प्रावीण्य सूची म पहला स्थान ले हावय। उहें, अंबिकापुर के शुभम देव ह दूसरा, बिलासपुर के श्रेयांश पटेरिया ह तीसरा अउ बिलासपुर के ही शिक्षा शर्मा ह टॉप 10 म चौथा स्थान ले हावय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्री पीयूष गोयल ला चिट्ठी लिख के खरीफ विपणन बछर 2023-24 म केंद्रीय पूल म चावल खरीदी के लक्ष्य 86,50,000 मीट्रिक टन राखे के अनुरोध करिन हे। राजनांदगांव जिला के ठेकवा गांव म काली 8 सितंबर के भरोसे का सम्मेलन कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेखर मुख्य अतिथि राज्यसभा म नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे होही। ये मौका म राजनांदगांव, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी अउ खैरागढ़ छुईखदान गंडई जिला बर 355 करोड़ रुपया ले जादा के लागत के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करे जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह भिलाई के चर्चित करीबन 165 करोड़ रुपया के लेनदेन के मामला म 16 अक्टूबर तक राज्य सरकार ला जांच पूरा करे के अउ आरोपी मन के खिलाफ लुकआउट नोटिस जारी करे के आदेश दीन हे। राष्ट्रीय तंबाकू नियंत्रण कार्यक्रम के तहत रायपुर म एक दिवसीय प्रशिक्षण सह उन्मुखीकरण राज्य स्तरीय कार्यशाला के आयोजन करे गिस। एमा तंबाकू उत्पाद के व्यापकता अउ एखर दुष्प्रभाव के जानकारी दे गिस। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान के अंतर्गत डिजिटल फाइनेंस के क्षेत्र म सुघर काम करइया 15 झन बीसी सखी मन ला काली रईपुर म सम्मानित करे जाही। रईपुर जिला के खोरपा म काली खारून ग्रामीण पुस्तकालय अउ ग्राम विकास शोध समाधान केंद्र के शुरुआत करे जाही। नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह एक ठन माओवादी स्मारक ला ध्वस्त कर दे हे अउ भगवान श्री कृष्ण के जन्म उत्सव जन्माष्टमी आज छत्तीसगढ़ संघरा देश भर म श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जावत हे। रईपुर म कृष्ण मंदिर मन के विशेष साज सज्जा करे गे हे। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।